జగిత్యాల పట్టణంలోని దరూరి క్యాంపు శక్తి గణపతి ఆలయంలో గురువారం నవరాత్రోత్సవాల్లో భాగంగా సిద్ధిబుద్ధి సహిత వినాయక స్వామి కళ్యాణోత్సవ వేడుకలు ఘనంగా నిర్వహించారు. ఈ సందర్భంగా భక్తులు విశేష సంఖ్యలో పాల్గొన్నారు. విచ్చేసిన భక్తులకు స్వామివారి తీర్థ ప్రసాదంతో పాటు మహద్ ఆశీర్వచనము, స్వామివారి కళ్యాణ నక్షత్రాలు అందజేశారు. స్వామివారి నామస్మరణతో ఆలయం అంతా మారుమోగింది. ओम श्री सुखेय नमो सूर्य आजम्य प्राणायाम्य कलम मूर्ता गिरतुकोंडी ओम केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः गुणात्मकविशेषविष्टायाम् अस्यां शुभादिरोद्यजमान्य गोत्रोद्भवस्य सुरताल गोत्रोद्भवस्य यजमानस्य नामधेयस्य यः श्रीरतानां यः पुत्रिकस्य अभिज्ञानां यः मातृश्री कमलम्मानां यः सः ब्रह्माणां मूलकुलगोत्रोद्भवस्य यजमानस्य नामधेयस्य विजयकुमारनामधेयस्य धनपत्नीनां यः धनलक्ष्मीनां यः पुत्रस्य जयन्तकुमारनामधेयस्य राकेशकुमारनामधेयस्य धनपत्नीनां यः भावस्य धनपत्नीनां यः सरस्वतीनां यः पुत्रस्य श्रीवासनामधेयस्य धनपत्नीनां यः संध्यारायणां यः पुत्रस्य सन्दीपनामधेयस्य धनपत्नीनां ईवलीनां यः सः ब्रह्माणां धेयस्य नरेशनामधेयस्य उमामहेश्वरीनां यः हरिहरभारतनामधेयस्य जवाहरनां यः शुभराजनामधेयस्य सः ब्रह्माणां मातृले गुरुर्भवस्य यजमाननामधेयस्य भरतनामधेयस्य द्रौपदीनां यः उमानां यः पुत्रस्य सात्विकनामधेयस्य जरानामधेयस्य मातृमलामानां यः सः ब्रह्माणां वस्त्रगन्ध पद्मनाभगोत्रोद्भवस्य यजमानस्य नामधेयस्य श्रीमाननामधेयस्य श्रीवासनामधेयस्य नरेशनामधेयस्य संध्यारायणां यः नवीनामधेयस्य शक्तिमती कल्याण महोत्सव पूजां च करिष्ये पृथ्वी देवतायै नमो नमः धनुधरायै विद्महे धनुर्विजयधीमहि तन्नो धर्मः प्रचोदयात् पृथ्वी देवतायै नमो नमः नमस्करोमि कलश देवताभ्यो नमो नमः आ कलशाనికి నాలుగు వైపులా గంధం కుంకుమ పెట్టండి ఆరామచందాగత్య భోజోదీగుత్య భో యజోగుత్య వత్యమావతరమదేవత ఆపో భోర్భవత్మర భవన్ కలశం లోపల పసుపు కుంకుమ అక్షంతలు వేయండి అవునా कलजोदकेन गंधपुष्पाक्षतैः चतुर्विधभ्यर्च कलशपुरहस्तं निधाय कलशं पेंचित పెట్టండి ओम कलयस्य मुखे विष्णुः कंठे समासुताः मूले ततो ब्रह्म मध्ये माघ्नान्ताः कुक्षौ तथा घरातरे वत्पति पवन्धर ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो शतर्वणः अङ्गैर्तर्वे क्लवः ओम श्री महागणाधिपतये नमः शक्ति गणपतये नमो नमः ओम गम गणपतये नमः ओम महागणपतये नमः ओम शक्ति गणपतये नमः
सिद्धि सदाधर्म ओम श्री शक्ति गणपतये नमो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि रत्ननिभानं ओम श्री शक्ति गणपतये नमो नमः अक्षंत తీసుకోండి